जोहार, मैं सूरज रॉय और रौरे मन दिखाते जोहार डुआस। आज हम उपस्थित हैं उडलाबाड़ी में, जहाँ की देखे गला कि आज 5 दिन के लिए एक श्रमिक नेता माने इलानबाड़ी से लेकर जलपाईगुड़ी पीएफ ऑफिस तक पद यात्रा करा था। तो उसने ही एक पद यात्रा करते हुए इलानबाड़ी से करते हुए उडलाबाड़ी में आलाइन और यहाँ कर जे महिला मन है बा यहाँ कर नेता मन है उमन उमन के स्वागत जनालाय। तो यहाँ जो स्वागत जनालाय उमन से दो एक तो बात जाने कर कोशिश करब। तो रौरे मन बनल रहा जोहार डुआस के साथ। हमी कर कहना का है कि जितना भी हमी कर वर्कर मन आए बागान में, जे वर्कर मजदूर जे काम करे ना, वो मजदूर मन कर आधार कार्ड मन एकदम पूरा जे कर नाम जे का के ना नाम जेकर सोमा है ओकर समूह है तो ऊकर सुधार कर लेगिन। और आधार कार्ड में सरकार के हमनी के हिन के हमी के जल्दी से जल्द इतना साल काम करे ना बागान में, उ मन कर पीएफ मन बहुत दिक्कत होते, इतना ऑफिस में कूदे पड़ते, दिन कर दिन कूदे पड़ते ऑफिस में। से ले हमी कर कहना है कि जल्दी से जल्दी आप पीएफ कर लेगिन, सरकार के बात चर्चा रखे दे। और हम इन कहते हुए भी आधार कार्ड कर भी संशोधन एकदम सुधार कर लेगिन कहे दे। आप क्या करबे हमी कर जितना हमी कर आदिवासी में ना है, इतना पढ़ा लिखा भी ना खेन, आप दलाल द्वारा आप काम धारे पड़ेला, अपने जाए के करबू जे एकदम अच्छे से एकदम का के पढ़ा लिखा है बुद्धिजीवी है से करे सके। अब जे बुद्धिजीवी इतना बागान में जितना पढ़ा लिखा आदमी मन नहीं खेन जे जाए के अपन अथी करे सकी, जे दलाल धारेल तब बेर ओकर पीएफ मन बनेला। अच्छा, रौरे कर परिचय? रौरे के मैं पत्थर जोड़ा कर मुनु भूमिज। हमिन चाहतिन कि हमिन के ये जे हमिन के यात्रा करत हन, जब हमिन कर जे रोड में निकल हन तो हमिन कर समस्या कर लगिन जे हमिन कर मजदूर हमिन काम करे के लेकिन बागान में गिन और हमिन कर 50 से 60 बछर हो जाए ओकर हमिन का रिटर्न मन हो जाएला। और रिटर्न होल के बाद में भी मन अपन पैसा के निकल नहीं सके ना, का कारण से कहबे हले आधार कार्ड वोट कार्ड हमिन कर बहुत से पहले बन चुके है और रिटर्न हमिन कर सुधरल नहीं जा है। और हमिन जब रिटर्न हो जाएला तो हमिन कर जे उकर लगिन हमें कुत्ता कुत्ती करते यहाँ हुआ जाते भेजते का करते हमें कर अब मुर जाए ना 50-60 बछर में हमें कर अब मुर जाए तो उनका पैसा निकले बहुत मुश्किल होल। तो एक दलाल धारोल से दलाल मन भी हमें कर पैसा निकल नहीं सकें, कहले कि वह हमें कर हमेशा मुसीबत रहेला जे हमें कर आधार कार्ड कर लगिन। और जे हमें कर समस्या होएला जे छोड़ा में के धारे ना तो उमन भी नहीं कर सकें, हमें कर आधार कार्ड वोट फाट मांगते रहन कितना मांगते रहन तो हमें कर नहीं होवेला। यह चलते हमें कर बहुत से जल्दी हमें कर सुधराई कर लगिन और ये पैसा कर लगिन बुढ़िया और या बूढ़ा मन कर पैसा कर हमें कर सफलता करे के लगिन। और हमें कर पीएफ से लेकर हमें कर गिरी चुटे पैसा भी नहीं मिलल, यह चलते हमें मन ये जगह उतरी। अच्छा, रौरे कर परिचय? हमें का मनाबाड़ी कर है और अति रूनी मुंडा। यहाँ कर जे औरत मन जे बतियाला जे बहुत कुछ पीएफ कर समस्या है, जैसे कि जखन कोई ये परमिट होएला तो जाए के देवल जाएला एक तो आधार कार्ड या तो वोटर कार्ड देवेला, सेम नाम है, लेकिन जब रिटायर होएला सगरे देखल जाए कि वो नाम बोले सही ना के ऐसा कह के पीएफ ऑफिस से काहे के मिलेला। तो कहने का मतलब है जे जे वोट कार्ड बा आधार कार्ड दी के ही वो तो परमिट होला, लेकिन जाए के देखल जाता जे वह भूल है। तो ये भूल कैसे हो सकेला? तो यहाँ कोई जे वर्कर है वर्कर कर कोनो भूल न के, तो भूल कहाँ है? पीएफ ऑफिस में। पीएफ ऑफिस कर कहा है कि अगर नाम सब जिनिस सही सही रही बोले रिटायरमेंट में सही सही से पैसा मिल जाई, अगर 2 नंबर ही हुआ नहीं कर पाए और का होगी उमन कर कमाई नहीं हुई। तो ये सब बहुत किस्म का मुद्दा है, से मुद्दा लेके ही आज हमने कर इलानबाड़ी से लेकर जलपाईगुड़ी तक पद यात्रा जाता है, ये सब पीएफ कर समस्या लेके। तो रौरे मन पूरा रिपोर्ट के देखे के लिए जोहार डुआस के साथ बनल रहा। सबसे पहले मोर जितना पद यात्रा जाए बासिंदा जे भाई मन के दादा मन के बहुत बहुत धन्यवाद जे आज जे सारा हमिन कर बागान का जे समस्या सबसे अच्छा, बड़ा समस्या के पीएफ कर इलानबाड़ी से लेकर जलपाईगुड़ी तक के पावे का लगिन आशा कर समस्या 58 बछर कमाए के बाद में हुए जाता है पीएफ का लगिन हमिन के पीएफ ऑफिस में जाके परसेंटेज दे पड़े काले ये परसेंटेज मांगते पीएफ ऑफिस स्टाफ मने जे स्टाफ मन के हम सरकारी दफ्तर में रही थी से मने का परसेंटेज लेके काम करे ना कि उनके पेमेंट नहीं मिलेला। इस चीज़ के हमें सुने चाहिए। आज हमिन कर 9 दिसंबर आज जो पद यात्रा शुरू हुई है, हमिन 13 दिसंबर के बड़का एक रैली लेके जाए के एखन हमिन कर जलपाईगुड़ी जे पीएफ ऑफिस घेराव हुई ओकर में डिपुटेशन जमा हुई कि ई दलालीगिरी काले आज जे ऑफिस में हमें रही के आदमी हमिन कर काम करे के लगिन आज वहाँ परसेंटेज खोजे के लगे 12% 13% कर का तो खेला है के इके लेके हम पद यात्रा लेके जाती भारी से भारी संख्या में 13 तारीख हम इनकर जोरदार आंदोलन हुई पीएफ ऑफिस में जे ये चीज़ के हटाओ। और दूसरा बात है कि हम इनकर पहले आधार कार्ड नहीं रहे, एक तो वोटर कार्ड लेके हम एक काम कर ली बगान काम के, तो आज इकर में भूल, आधार कार्ड में भूल, तो जाना स्पेलिंग में गलती, आज डेट ऑफ बर्थ सही ना कि ये तो का है के जेखाने काम करवाला सेखाने से चीज़ के नहीं देखलाई। आज ऑफिस में ये चीज़ के काले लागू कर दिया है। आज हमारा आदमी बगान में पीड़ित से पीड़ित आदमी काम कर रहा है, आज उकर में भी इस चीज़ के सॉल्यूशन कैसे करे कार्रवाई। आज पीएफ ऑफिस कर आदमी के जाने के चाहिए, स्टाफ के जाने, पीएफ कर जे मेन आदमी को जाने के चाहिए। आज हम इनके बगान में एक सौ दुविधा आदि मैंने काम करे ना, आज ये छोटे छोटे समस्या के कैसे करके सॉल्व करवाई। आज अगर ये चीज़ के जानता है हमारे आदमी बगान में काम नहीं करता है, आज ओहे मन ऑफिस में बैठ के रहता है, आदि मने बैठ के काम करता है तो है। लेकिन मैं कहा हम इनके जितना भी ऑफिसर मैंने जे पीएफ ऑफिस में बैठ के जो दलालगिरी करत है से होशियार हो जावा। इकर आज 13 तारीख जा आंदोलन करत है पीएफ ऑफिस में, ओकर से बड़का आंदोलन उतरे कर लगे हमके मजबूर होए पड़ी। आज माँ माटी मानुष कर सरकार कर अंडर में रह के हम इनके अभिषेक बनर्जी कर छात्रा में रह के जो लड़ाई के हमें करे लाएगी। आज पीएफ ऑफिस के होशियार करे ले आज हमें डिपुटेशन 13 तारीख जमा कर दी, अगर इटा नहीं मानी वर्ष का आंदोलन में हम जा सकीला। आज हम इनकर माँ माटी मनुष्य सरकार जो हम इनके सपोर्ट कर रहे, आज हम इनकर पीएफ ऑफिस कर जे असुविधा ये चीज़ हमें देखे नहीं चाहिए। आज सबकर घरे पढ़ा लिखा आदमी ना खाए जे ओकर माँ बाप कमाता है जे एक चीज आधार कार्ड के ठीक करे सकबाई, आज एक वोट फोटो के लिए काम करे सकलाई। आज एक आधार कार्ड प्रॉब्लम है सेके हुआ झमेला का वो कोनो बात नहीं, वो पैसा खाकर एक झमेला है के वो पैसा खाकर एक पीएफ ऑफिस अभी रोजी रोटी बन जाए, एक पैसा बन जाए उनकर। आज उनका सैलरी देवते सरकार सेकर में मैंने खुश ना खाए, कैसे खुश ना खाए। आज दलाल दलाल भर के आज पीएफ ऑफिस में घोटाला। आज एक 60 बছर काम करके आदि मैंने आशा करे ना ग्रेजुएटी पाओ पीएफ पाओ गए, लेकिन कर झमेला एक शुरू कर दें मैंने परसेंटेज लगी क्या चीज़ कर परसेंटेज ये के लेके हमारे कर आज जुलू आज जो रैली 9 दिसंबर कर जो रैली हमें शुरू करी रही। आज हमें जलपाईगुड़ी डिस्ट्रिक्ट और हम इनकर संकोच से अलीपुर डिस्ट्रिक्ट कर जो हम इनकर धूपगुड़ी में जोट हुई भारी से भारी संख्या से आज जो जुलूस हम इनकर रैली जाते। आज 13 तारीख हम इनकर बड़का एक पीएफ ऑफिस घेरा हुई डिपुटेशन हुई। ये उमन का चेतावनी है कि आज एक में सुधर पाए सुधर पाए आने वाले दिन बहुत बड़का रैली करके हमें पीएफ ऑफिस के लिए दिखाई दो। इतने कह के मोर बात के यहाँ करो ना। माँ माटी मानुष जिंदाबाद, तृणमूल कांग्रेस जिंदाबाद। परिचय मैं मानाबड़ीकार आशिक परजा, मानाबड़ीकार पंचायत मेंबर। सार्वजनिक तृणमूल कांग्रेस कर निर्देश अनुसार से अभिषेक बनर्जी का निर्देश अनुसार से चा बागान के जो श्रमिक मन है आज जो मन विगत जब 18 साल से काम है 40 साल काम करे कर बाद में उमंग कर जो पीएफ कर पैसा सही नहीं पावे ना। दूसरा बात है कि आज जे बीजेपी सरकार तो जो आधार सिस्टम जो निकला कर बाद में जो आधार लिंक जो करे लागे आधार लिंक कर बहुत प्रॉब्लम है लागे। आधार लिंक के कारण से बहुत से बागान में आधार लिंक नहीं लिखे और पीएफ पैसा कर जमा नहीं हो लागे और बहुत सा मोर हर आदमी कर पीएफ पैसा भी नहीं मिले लागे। तो आज का जो आंदोलन बागान कर बहुत असुविधा मन है लेके में रैली है। आज हमरे आज आईटीडीसी कर उपलक्ष्य में आज तृणमूल चालू श्रमिक यूनियन कर ओर से आज जोरदार रैली पदयात्रा चले लागे। पदयात्रा 5 दिन व्यापी चली और 13 तारीख हमरे मन पीएफ ऑफिस डिपुटेशन दो। आज जे बागान कर जो वर्कर मना है जिसन कोई सोमरा उराव है तो पीएफ में समरा उराव इसन बहुत से स्पेलिंग गलती कर कारण से हमें कर मजदूर मन के भुगते पड़े लागे। आज इसन लाचार में आए बहुत से इसन नाम गड़बड़ होए कर नाते आज बहुत इसन डॉक्यूमेंट्स नहीं मिलेगा कारण से आज बहुत से आदमी पैसा नहीं पाए के मर हराए गए और पैसा नहीं खाए पाले मन कतना 40 साल कमा कर बाद में भी मन अपना पैसा नहीं खाए के मर गए मन। इसन इसन समस्या हमें कर मजदूर मन कर है। ये हमें नहीं आंदोलन के जोरदार रूप से करे चाहिए कि जे श्रमिक जे 40 साल काम करे कर बावजूद वो अपना अधिकार के नहीं पावेला। पहले हम चाहें कि बीजेपी सरकार टू ये नीति के हटाए के जे जे सिस्टम हमें मजदूर के सुविधा है वो नीति लाग दे। एक एक चाहिए हमने हमनी के जैसे चाय बागान क्षेत्र में हर चाय बागान में माने घोटाले जे टाइप का पीएफ कर होते पीएफ का जैसे डे टाइप का दलाली बढ़ चुकी है सेकरे विरोध में हमने 13 तारीख के समस्त चाय बागान का श्रमिक भाई बहन मन मिल के डेपुटेशन देख जाती पीएफ ऑफिस के घेराव कर जाती।